रोमीअ जी औताक कालम कॾहिं खिली खिकारीन कॾहिं रोई रिझाइन। ज़िंदगीअ जा लाड़ा ऐं चाढ़ा कारियूं रातियूं 29 कॾहिं रोशन सिज तेज़ साड़ण जीअं कॾहिं भाकर भरिन में कॾहिं गाह न गाबे अॻियां निहारियूं त रोयो निहारियो पुराणा गाम ऐं रस्ता नका झल नका पल काकते कापड़िन खे चवनि था त ॻाल्हि मां ॻाल्होड़ो थो जोड़ी पर हरगिज़ ईअं नाहे। ॻाल्हिड़ो ॻिचीअ में था विझूं उन्हनि खे जेके मस्तियूं ऐं मश्करियूं कनि। इंसानियत जे नाते हिकु इंसान सां उन्हनि खे चूंडकियूं ज़रूर चोटियूं हूंदियूं पर फ़िक्र जी का ॻाल्हि नाहे। सभु ख़ुशबू नक मां ईंदी आहे। जॾहिं नक लूसण जीअं वधियल हुजे पोइ हया ऐं हलीम सभु फिका। कप चांहि जा मिड़ई पीअण में आदत पूरी करणी न को सवाद न को मज़ो मिठास जो ज़ाइका सभु ज़रा सभु सहारा छिनण बद जॾहिं रूमीअ जी औताक में पहुचण थियो दरवेश खिली निहारे ही शेर पढ़ण शुरू कयो। ने कमाश व नकरा फरजंदजन चीस्त दुनिया अज खुदा गाफिल बदन। सूफियत किनारा कश जो नालो नाहे नई बस गोशा नशीनीअ जो बहानो पर मुहाडो अटकाइण ऐं मल वारे सां मल करण यानी बेफुज़ूल दरवेश सदाए कमकार खां मुंहुं मोड़े सेठ थी वेहणो नाहे। दुनिया खां लातालुकी इख्तियार करण नाहिलनि जो दस्तूर रहियो आहे पर अल्लाह लोक जो उहो विरसो नाहे हथ हथ ते रखे। बुज़ुर्ग सॾाइण ढोंग रचाइण न दुनिया जा कारोबार करण ॾोह नाहे। हलण वारनि सां गॾु हलजे सोन मोन हुजण शराफ़त में घटिताई कोन्हे पर उन ते नांग थी वेहण ॾोह आहे ऐं पंहिंजे ज़मीर सां गद्दारी ऐं नफ़्स सां हथ जोड़ी आहे। सभु मिलियल नेमतूं सम्झण में फ़ाइदो आहे। सुठी सवारी ऐं रिहाइश जो हुजण गुनाह नाहे। फ़क़ति फ़र्क़ु एतिरो आहे जो दरवेश उन सभिनी खे परायो गुमान थो करे जॾहिं लालची लोक उन खे पंहिंजो सम्झी कुकड़ वांगुरु अड़ो ठाहे खंभनि जो वेही थो रहे न पाड़े जो फ़िक्र न औलाद जे ला बस दिल खे फ़तवा ही सभु मुंहिंजो। उन जे बरअक्स दरवेश उहो सभु ॿियनि जे लाइ वक़फ़ करे थो ऐं भलाई लाइ इस्तेमाल करे थो पोइ उन खे न फुरजण जो ख़ौफ़ न मिलण जी ख़ुशी। खिकारियो ख़ुशि थियो रोइबो कोन रुसणो थी त राणो वियो रुसी न हरगिज़ न। राणो त राणो हूंदो आहे जेको रूह ते हुक्मरानी करे बाक़ी फना खे कहिड़ी बका। सैयद ग़ुलाम हैदर शाह कलंदरी।